का कही इतना जनी आ हो सब तो अपन अपन लेके आए हो बू इतना जनी आ है तो तू का फूके ना आ है ए बहनी फूके बात ना है ना हमन लेके आ हो देखबा सबका पारी पारी हाँ ठीक ना। और बहनी आगे त्योहार आवे वाला बा हमार त्योहार हो तू है ना बताबा जा बहनी कौन त्योहार यार सुन ले फिर हमसे त्योहार कैसे आवता है कौन त्योहार आवता है कौन त्योहार है हाँ हाँ सुन ले अरे होली आई रे होली का पुरस्कार रामकिशोर मनसापुर के निवासी हैं और आशीष भाई साहब की तरफ से ये 10 रुपए का पुरस्कार। हेलो यही गीत होना चाहिए पूरी। हेलो हाँ जी अब तो अपन होली वाला गीत गावा होली वाला जवन कलिया ए बहनिया हाँ जवन कवनवा के रतिया सुनाए रहू हाँ कलिया होलिया वाला गीतवा हाँ वही गीतवा सुनाओ कहना भाई किया गेली बलमा ए हो हाँ हाँ कैसे अरे आ गेली बलमा होली हो ए आ गेली बलमा होली हो फागुन के महीना
देखा हाँ मैंने फागुन तो आवे वाला बा एकदम ले जा लेकिन कहना बा हो मास्टर जी क्या कहना है हो सखी बरसे क्या बात है हो सखी बरसे गगनवा से पानी अरे झुलनिया